संगवारी हो, आज निशु के बर्थडे होने वाला है। अभी जस्ट 12 बजे तक, अउ ये मन ला बैठा रहे हूँ पहले 2 बजे, 2 मिनट पहले पूरा तैयारी करके बैठा रहे हूँ। सब सुते रहिसे, उठा के लाए हूँ। अउ हमन भी अभी आए हैं थोड़ा देर पहले। केक ला देखो भाई, कौन सा केक है? चल बता तो का, कौन सा फ्लेवर के? कलर देख के बता। मैंगो? मैंगो नो, के बता रे? ऑरेंज हुई। ये ऑरेंज है, ये ऑरेंज, ये ऑरेंज है भाई। Yellow, yellow. Yellow, ये येलो फ्लेवर। अरे यार, ये येलो फ्लेवर है यार। मैंगो, ऑरेंज, येलो, गजब। नहीं, अउ थोड़ा दिमाग लगा लो, अउ कुछ हो सकत मम्मी, अउ कुछ सोच सकथस एकर बर। लेकिन कलर ऐसे ना तो आदमी मन वैसने ही तो दिमाग लगाही। कलर ऐसने। हाँ, हाँ, कलर वैसने सही हो तुमन अपन जगह में, कारण कि तुमन कलर देख के बात करे हो, लेकिन ते एकदम बाहर आज। ते ऑरेंज किथस ना, ये ऑरेंज नो है, ये पाइनएप्पल हरे। अउ पाइनएप्पल ओरिजिनल डले है ऊपर में जो दिखत ना, ये ओरिजिनल पाइनएप्पल है गा। हाँ, तो मतलब फल फूल खाए नहीं लगे, इल खा लेवे मम्मी, एक नंबर। अउ भाई के टाइम हो चुके है, भाई को सब जन हैप्पी बर्थडे भाई। Happy birthday. Thank you. पाँव परो सबके उही में बैठे बैठे। Thank you भाई। हाँ, हैप्पी बर्थडे बोलते जाओ। रुक ना गा। हाँ। हाँ, हैप्पी बर्थडे चालू करो। संगवारी हो, आज मोर भाई के बर्थडे है, 10 अगस्त के। उ सब झन ला अभी रात के 12 बजे बैठा दे रहे हो मैं उठा के। हाँ, और सब झन निशु दादा ला बर्थडे विश करो कि हैप्पी बर्थडे निशु दादा, आप मन कमेंट में भर दो। ये ताली बजाओ पापा, चलो। Happy birthday to you, happy birthday dear Nishu दादा, हैप्पी बर्थडे टू you. कटिस कि नहीं भाई? कटिस ना, कटिस है। कटिस ना? कटिस है, कटिस। हाँ। कइसे नहीं कटिस है? अउ अभी आप मन ला ये वीडियो देखे ल मिलही संगवारी हो। यह कैसे टेस्ट है? एक नंबर। सही में? ये यार देख, गिर गे का? कैसे? ले भाई। मम्मी खा सकत हस, 12 बज गए। ये तो ऐसे फल वाला है, वो फल वाला है मम्मी, फल वाला है, खा सकत हस। चल ले। छोटे से खा लिस। ले बाबू। अरे बाप रे, ओ हो हो हो। दादा रे, खा रे, गिराबे भर मत भाई। ये वाला, ये वाला ही खिला निशु, ये वाले ला। निशु, भाई को ये वाला खिला, ये वाला। हाँ, भाई को ये वाला खिलाओ यार, इसको पकड़ो, हैंडल करो पापा को तो खिला पहले, पापा को पापा खिला, पापा खिला, पापा खिला। देख का दे। अरे ले ला, ऐसे वाला हो गया। ये ले, ये ले, हैंडल करते हैं, ये ले, हाँ, हाँ, मैं हैंडल करती हूँ। ये वाला खिला, भाई ला, भाई किसको खिला? हैंडल कर ले। ये वाला, चल। ये जोरदार है। खवा में पहले रुक रे, मैं खाऊं थोड़ा। खवा ना, खवा ना खा। दादा, कतेक बड़े मुंह ला फारे। वाह यार, एक नंबर टेस्ट है। चले ना, कटिंग करके खिलाबो मन ला। कल बचे नहीं है। दादा, ये लो देख, अतका ला बचे नहीं। कटिंग करके देखना। एक नंबर है नहीं? ओमा है नहीं है लेकिन। माल ठीक है। खा लेगा। मसाला के कम काट नहीं रहे। एक केक अउ है, एक केक सुबह काटबो। हाँ, एक सुबह काटबो। ठीक है, नहा के। अरे, इसका मुंह देख, दिखा निशु। लग गया क्या? एक बार मिरर, हट, देख ना मिरर में। हाँ। कोई बात नहीं, खतरा, खतरा, ये happy birthday. Thank you. अभी कटिंग करके देथन, है ना? हाँ। एक प्लेट लेके आ दो छोटे छोटे। चल, मैं ले आता हूँ। चलो, चलो, मैं लाता हूँ, चलो। अरे वाह, क्या बात है निशु, तोर बर्थडे तो भाई तो फुल काम कर रहा है, है ना? हाँ। बस, बस, ते बैठे। ते बस इधर बोलबे, तोला ये बोलना है, मोर बात ला तुमन ध्यान से सुनव, कोई भी गलत आदमी करा तुमन ला उठना बैठना नहीं है, ऐसे करके बोलबे। जोर से, है? जोर से इसने बोलबे। जैसे मैं बोली ना मम्मी, तोला बोलना है, चलो लइका हो। जोर से जैसे खत्म हुई तेकर बाद उठना बैठना नहीं है। चलो लइका हो, चलो लइका हो, बोल के चुपचाप उठ के रहेंगे देना, हंसना उठना नहीं है, ठीक है ना? और आप पापा बैठे बैठे रह जाएंगे, ऐसे हाँ, पीछे देखो, अरे पीछे चल दीजिए उनसे। तुम बोल के है। हाँ, ये बोलना था। आप हाँ, नहीं, तुमन, तुमन। तुमन ला ऐसे बोलो। तुमन मोर बात ला ध्यान से सुनो, ऐसे बोल दे, चालू कर। गलत आदमी से उठना बैठना नहीं बोल रहे। चल, जोर से बोल। ऐसे बैठो कर। हाँ, जैसे बैठना हाँ, वैसे बैठो। ये ऐसे करे लगे, ऐसे करे लगे। हाँ। तुमन ला कभी बहुत स्लो बोला था, इसका स्लो। हाँ। एकदम स्पीड से बोलो। तुमन मोर बात ला ध्यान से सुनो, बोलना का। हाँ। तुमन ला मोर बात से ध्यान फिर से। हैं? फिर से बोलो। तुमन मोर बात फिर से बोलो, फिर से। हाँ। तुमन मोर बात ला ध्यान से सुनो। सुने नहीं कि तुमन ला कभी भी गलत आदमी के साथ में बैठने ही नहीं। वो बच्चे लोग। काय चलो बच्चे लोग, ढंग से बोल। अरे। तोर तो आवाज ही नहीं। थोड़ा बैठना है। जोर से बोल वो। चलो लइका हो। थोड़ा बैठना है। चलो। ऐसे बोल के उठना है वो। चलो बच्चे लोग। बच्चों जोर से बोलना है, मम्मी, जोर से। जोर से बोल। जोर से बोल। हाँ। चलो, ऐसे से बोल। चलो लइका हो। हाँ, ऐसे, पूरे ऐसे बरोबर। तुमन मोर बात ला ध्यान से सुनो। सुने नहीं कि तुमन ला कभी भी गलत बच्चा, फिर से बोल, फिर से बोल, फिर से बोल, फिर से। रुक यार, 2 मिनट, 2 मिनट, बच्चा कहाँ थे वो? चल। तुमन ला ध्यान से सुनो मोर बात ला। मैं साफ साफ में बोलत हूँ। नहीं, नहीं, नहीं। पहले बोला तो इसने बोल, दबाव डाल के, वो अच्छा नहीं। पहले हंसन दे, हंसन दे। रुक जा, 2 मिनट। रुक जा, हंसन दे। हंसन दे। सब हंस रहे हैं अभी। पापा, आपको ऐसे बोलना है। तुमन सुनो। तुमन मोर बात ला ध्यान से सुनो। तुमन ला ना, गलत इंसान संग उठना बैठना नहीं है, ऐसने बोलना है। अच्छा, तगड़ा बोलना। चलो लइका हो। हाँ। चलो लइका हो, क्यों उठा के लेके, चल, बोल। तुमन मोर बात ला ध्यान से सुनो, कभी भी कोई गलत आदमी के साथ में उठना बैठना नहीं है, समझे नहीं? चलो लइका। बोलिस कि नहीं बोलिस, समझ नहीं, शराब। ये स्लो बोलता जो, एकदम स्लो बोलता। अच्छा बोल दे, ये अच्छा बोल दे। नहीं, जोर से तुम बोलना नहीं इसका, जोर से। ऐसे बोलना नहीं इसने तो। ये देख, ये बोलिस। अब चलो लइका हो। हाँ, ऐसे बोलना है। अच्छा, ते एकदम चलो जोर से बोले, लइका हो, धीरे बोला था। चल, एक बार आओ, एक बार आओ। एक बार, हाँ, बैठ ना, मम्मी, बैठ, बैठ। चलो लइका हो, उठो। आओ, उठो, इसे बोल। कैसे बोलबे, बता दो। चलो लइका हो, उठो। हाँ, जोर से बोलबे। अब मोर आवाज है, उसकी नहीं। आवाज बरोबर जैसे बोलता है। नहीं, कोई दिक्कत नहीं है। कैसे बोलबे? चलो लइका हो, उठो। नहीं, चलो लइका हो। ए देख, इतनी मोर बात है। चलो लइका हो। बस, बस, ओके बोलो। चलो लइका हो। बस, ओके। उठो कि मत की बे? हाँ, चलो लइका हो बोलो, बस, ठीक है? चलो लइका हो, इसी की हाँ, बस, बस, इतनी चिंता। तुमन चल यार, चल, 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 ज्यादा ये मत कर। चल। तुमन मोर बात ला ध्यान से सुनो। फिर से बोल, फिर से। तुमन मोर बात ला ध्यान से सुनो, ककरो भी गलत आदमी साथ में उठना बैठना नहीं है। चलो लइका हो। हंसी आ गया भाई। चलो।